नमस्ते प्रणाम। हम रोहित मिश्रा आज अपना बिहार खातिर दू शब्द गावे के कोशिश करतनी। एकरा के रउआ लोगिन खूब शेयर करी लोगिन ताकि बिहार के बढ़िया बढ़िया लोग के लगे पहुँचे, वो अपना बिहार के बारे में कुछ सोचे करे ताकि अपन बिहार भी बहुत आगे बढ़े। रउआ लोग के चरनिया में गिर के कहीं अपना अंदर के सब हम पीर के कहीं। रउआ लोग के चरनिया में गिर के कहीं अपना अंदर के सब हम पीर के कहीं। एकर गिरल जाता साहेब अब शान, बिहारो एगो राज हवे भारत के। हाँ एकर गिरल जाता साहेब अब शान, बिहारो एगो राज हवे भारत के। दी लोगिन तो निसाधेयान, बिहारो एगो राज हवे भारत के। दी लोगिन तो निसाधेयान, बिहारो एगो राज हवे भारत के। कबले बिहारी मजदूरा कहाई, आपन राज्य छोड़ दूसरा राज्य में कमाई। कबले बिहारी मजदूरा कहाई, आपन राज्य छोड़ दूसरा राज्य में कमाई। ताकि लोग की बनावे पहचान, बिहारो एगो राज हवे भारत के। ताकि लोग की बनावे पहचान, बिहारो एगो राज हवे भारत के। दी लोगिन तो निसाधेयान, बिहारो एगो राज हवे भारत के। दी लोगिन तो निसाधेयान, बिहारो एगो राज हवे भारत के। कहीं गारी सुने कहीं बांध के पिटाला, सारा कार साहेब रउआ लोग के केते देखल जाला। कहीं गारी सुने कहीं बांध के पिटाला, सारा कार साहेब रउआ लोग के केते देखल जाला। ली लोग बात रोहिता के मान, बिहारो एगो राज हवे भारत के। ली लोगिन बात रोहिता के मान, बिहारो एगो राज हवे भारत के। दी लोगिन तो निसाधेयान, बिहारो एगो राज हवे भारत के। दी लोगिन तो निसाधेयान, बिहारो एगो राज हवे भारत के।